नाज़रीन, हैदराबाद में मकानी इदारनि जी ॿिनि ख़ाली थियल सीटुनि ते अॼु नंढी चूंड जे लाइ पोलिंग जो अमल जारी हो जेको ख़तम थी चुको आहे ऐं गर्मी सबबि वोटरनि जो जेको टर्न आउट उहो घटि रहियो। तफ़सील मालूम कयो था सलीम मल्ला टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। सलीम मल्ला, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, हैदराबाद में मकानी इदारनि जी ख़ाली सीटुनि ते अॼु ज़िमनी चूंडुनि जे हवाले सां वोटिंग जेको आहे उहा हिन वक़्तु ख़तम थी आहे। सुबुह 8 वॻे खां 4 वॻे ताईं वोटिंग जो जेको सिलसिलो आहे उन जे लाइ टाइम ॾिनल हुयो। अलबत्ता हिन वक़्तु जेके हिन प्रिमिसिस में अंदरि मौजूदु वोटरनि खे वोट ॾियण जो हक़ हासिलु आहे। जेके वोटर अंदरि मौजूदु आहिनि उन्हनि खे चयो वियो आहे त उहे वोट ॾेई सघनि था। जंहिंखां पोइ कुझु देरि में जेको ॻणप जो जेको सिलसिलो आहे उहो शुरू थी वेंदो। जेके अलबत्ता वोटरनि जो जेको टर्न आउट रहियो आहे उहो घटि रहियो आहे। उन जो सबबु जेको आहे सख़्तु गर्मी बि ॿुधाई पई वञे। इलेक्शन कमीशन मूजिबि MC परेटाबाग UC 43 ते चेयरमैन जी ख़ाली सीट ते 7 उमेदवारनि में मैदान में आहिनि, जॾहिं त UC 49 जे वार्ड नंबर 2 जे जनरल में जी ख़ाली सीट ते 2 उमेदवार हिक ॿिए जे मुक़ाबले में आहिनि। चूंड लाइ मजमूई तौर ते 7 पोलिंग स्टेशनूं क़ाइमु कयूं वयूं आहिनि, जिते पोलिंग जो जेको अमल आहे सुबुह 8 वॻे खां 4 वॻे ताईं जारी रहियो ऐं हिन में कंहिं क़िस्म जो को वक़्फ़ो न ॾिनो वियो। रिटर्निंग ऑफिसर मूजिबि चूंड अमल खे शफ़ाफ़ ऐं गैर जानिबदार पुरअमन तरीक़े सां हलायो वियो आहे। होॾां हैदराबाद पुलिस पारां पोलिंग स्टेशन अंदरि ऐं ॿाहिरि सिक्योरिटी जा जेके इंतज़ामात आहिनि उहे इंतिहाई सख़्तु कया विया आहिनि, जॾहिं त अमन बरक़रार रखण जे लाइ इज़ाफ़ी नफ़री जेका आहे उहा पिणु मुक़ररु थियल आहे। जी सलीम मल्ला जी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।